इ पहिले ही से प्रक्रिया चलत आ रहल बाटे कि हमने के छोट मोट आदमी जान के हमने के एससी एसटी दलित महादलित जान के लोग हमने के शोषित कइले ना रहला। गरीब शोषित परिवार खातिर हर जाति खातिर लड़े वाला एगो लड़ाई आदमी आजाद पासवान आज हमने के बीच में नहीं की। ए बारे में इतना दुख होखताटे कि हमने कुछ कहे लायक नहीं। साहब महोदय डीएसपी साहब इ सब लोग चुप बने और चुप होखल जायज बा। जब छोट कास्ट के कोनो लड़का के छोट कास्ट के साथे कोनो अनहोनी होखेला तो चुप होखल भी जरूरी होला। काहे से कि ओजे तक बड़ के हत्या भय रही, कोनो बड़ परिवार के कांड हत्या भय रही, आज पुलिस के रौरा देखती की कहानी का कहाला। न्यूज वाला करे करता बा भैया, जे भी न्यूज के करे वाला बाटे, न्यूज देखावे वाला बाटे, उ लोग विपक्ष पक्ष दोनों बात रखे, पक्ष में भी बात रहे विपक्ष में भी बात जी। नमस्कार प्रणाम दोस्तों, अभी हम पहुंच गए बानी महादेव रिकॉर्डिंग स्टूडियो बक्सर में और आई स्टूडियो में चला तानी देखा तानी कौन सा कलाकार बने और भैया से बात करावत तानी और हमरा से मुलाकात हो गई बाटे पासवान स्टार रॉक स्टार तूफान राज जी से। सबसे पहले भैया हमरा चैनल में राउर स्वागत बाटे, बहुत बहुत जी स्वागत बाटे। जे भी बिहारी बाबू डीके राजा चैनल देखा ताटे ए भाई के प्रेम देता था, दुलार देता, गोड़ लगता। रौरे समाज के नेता, बहुत ही बहुचर्चित नेता आजाद पासवान के आज से 7 दिन पहले लगभग वहाँ के गांव में ही उनकरा के गोली मार दिया जाता टे और काल वहाँ के दम तोड़ देता नहीं। और बक्सर में हम देखनी है कि रौरा जौन रोड पर धरना प्रदर्शन भई रहा में रौआ भी दिखाई देनी है, एकरा के लेकर रौरा का कहम? देखिए गरीब शोषित वंचित लोग के नेता रहे हैं। बहुत लोग तो बतावे जा रहा बता कि आतंकवादी रहे हैं, माओवादी रहे हैं, बाकी रौरा खूब बढ़िया से जाना तानी कि अगर कोनो छोट मोट परिवार से, अगर छोट जाति से कोनो बढ़िया जगह तक लड़का अगर कठिन परिश्रम करे लागे, सबके नज़र में लौके लागे, तो लोग ओकरा के बहुत बड़ा बड़ा उपलब्धि दे के ओकरा के आतंकवादी घोषित कहेलन, मर्डरी घोषित कहेलन, ओकरा के नेता घोषित कहेलन। तो सुन ले कब देख ले कम। तो हमने के इ पहिले ही से प्रक्रिया चलत आ रहल बाटे कि हमने के छोट मोट आदमी जान के हमने के एससी एसटी दलित महादलित जान के लोग हमने के शोषित कइले बाटे हर जगह पर। हमरा के अगर ओरा गोली मारे के धमकी देता नहीं, अगर हमरा से बड़ गार्जियन अगर केहू हमारा परिवार में, हमारा समाज में लौकता, वो आदमी की अगर हम जाके कहतनी, वो हमारा अगर हेल्प करत रहन, तो लोग ओकरा के आतंकवादी कही, संगठन के लोग कही ओकरा के मर्डर मर्डरी करेला, तो हई करेला, तो हऊ करेला, फलान किस्म के लोग नाम धरियन। वही तरह आज़ाद भैया के बात बाटे। ऐसा कोनो ना ऐसा बात रहलाटे कि लोग कहतल नहीं कि आतंकवादी बनन, माओवादी बनन, तो हई बनन, ऐसा कुछ बात ना रहा। गरीब शोषित परिवार खातिर हर जाति खातिर लड़े वाला एगो लड़ाई आदमी आजाद पासवान आज हमने के बीच में नहीं की। ए बारे में इतना दुख होखताटे कि हमने कुछ कहे लायक नहीं है। आदमी हर जगह जगह पर हमने के दिमाग अपन दौड़ा रहल बा, कैसे कैसे कैसे। लेकिन वहाँ के 4 गो नाम ले बानी जौना में, लेकिन अभी तक कोई अपराधी गिरफ्तार ना भइल। पुलिस कमिश्नर एजा जे भी बाटे, हमने के आदरणीय जो जिला के प्रभारी एसपी साहेब महोदय डीएसपी साहेब, ये सब लोग चुप बने और चुप होखल जायज बा। जब छोट कास्ट के कोनो लड़का के छोट कास्ट के साथे कोनो अनहोनी होखेला तो चुप होखल भी जरूरी होला। काहे से कि ओजे तक वो हद हो सकताटे, ज़्यादा लंबा चौड़ा लोग नहीं बढ़ा पावत। इहे देश के हमने के भविष्य बा कि हमने के हर जगह पर निचला स्तर में देखल जाताटे, निचला जगह पर हमने के सौंपल जाताटे। इहे कारण बा कि हमने के साथ लोग हर जाति में मुठभेद फैला के लोग धैले बाटे। हेजा हई करे के बा, होजा हई करे के बा, तो छूत जात ह, तो दलित जात ह, महादलित जात ह, हर लाइन में बाटे। आज अगर इहे कोनो बड़ के हत्या भय रही, कोनो बड़ परिवार के कांड हत्या भय रही, तो आज पुलिस के रौरा देखती की कहानी का कहाला। आज पुलिस घरे घरे गाँवे गाँवे ढूंढ के आतंक उनको लोग के माने जौन बा परिवार के खोज लेत कि के एकरा में ऐसा कांड कैले बा, के का कैले बाटे। बाकी एगो छोट परिवार के, एगो एससी एसटी परिवार के, एगो दलित परिवार के लड़का के साथ ऐसे अन्याय भइल बाटे, तो अन्याय के देखे वाला केहू नहीं है। आज ओजा देखने के एगो रिपोर्टिंग में भाई पहुँचल बने पब्लिक प्लेटफार्म। हम कहल चाहतनी कि आप न्यूज वाले लोग भाई बन जा, रउआ सब एगो जनता के सबसे बड़ा उपहार बने जा। रउआ सबके बदौलत जनता जियत आटे। हम कबो रउआ सबके गलत ना माने। एगो छोट न्यूज वाले भाई होकस चाहे बड़ न्यूज वाला भाई होकस, रउआ सब एगो जनता के आधारित बने। जनता के हर प्रक्रिया रउआ सबके के सामने जारी करेनी। तो हम चाहम कि जे भी न्यूज वाला करे करता बा भैया, जे भी न्यूज के करे वाला बाटे, न्यूज देखावे वाला बाटे, उ लोग विपक्ष पक्ष दोनों बात रखे,
पक्ष में भी बात रहे, विपक्ष में भी बात रहे, दोनों न्याय अन्याय के दोनों चीज़ देखे कि कहाँ न्याय बा कहाँ अन्याय बाटे। ई ना बात भइल कि हम जाके आज़ाद पासवान के यहाँ घूमनी और जा हमने के राम जी तिवारी के पास से ना गोनी जा। ई ना होके के चाहे कि राम जी तिवारी वहाँ पास के से तो ना रामे जा। जी तिवारी के उहे बात कहता नहीं कि ई ना होके कि राम जी तिवारी के पास से जाए, आज़ाद पासवान के पास से मत जाए, जातीयता गठन में मत ली। हो सकता है कि राम जी तिवारी निर्दोष होखस जो मारे वाला होखे के दोषी दोसर होखस। तो ई बात रउरा आज़ाद पासवान के घरे जाई या आज़ाद पासवान के घरे एक न्यूज लेवे जाई तबे न पता चली। हाँ, रउरा एक जगह से खाली कह देव कि राम जी तिवारी के पक्ष हम खड़ा बानी, सपोर्ट में खड़ा बानी, तो रउरा राम जी तिवारी के बात ना नु जान पाई कि आज़ाद पासवान के गोली के मरल सटे। वहाँ के कहतनी कि हमनी के निर्दोष बने जा, हमनी के तेकर बारे में जानकारियों नहीं के। हम मानतनी कि का जाने तू निर्दोष होखबो भैया राम जी तिवारी जी। बाकी कहे के मतलब है कि वो इंसान के वो न्यूज रिपोर्टर के पहुँचे के चाही कि उनको घर के कहा नाम का बाटे जाने के चाही। विपक्ष पक्ष में दोनों देखे के चाही। ना तो ई तो जातीयता के बात भइल। पब्लिक प्लेटफार्म के जे भी देखे वाला बा भैया रउरा के हम बतावल चाहतनी, हम रउरा के दोष नहीं की देत। रउरा एक बार जिससे राम जी तिवारी के रउरा न्यूज लेनी है वो तरीका से कम आज़ाद पासवान के घरे भी रउरा जाई, ओकरा के देखी कि उ लोग के प्रक्रिया का आवत बाटे ओने से, तो हमने ओकरा के मिलावल जाई। हाँ, रउरा कहनी है कि एसटी एससी समाज के लेके प्रति माने पुलिस प्रशासन जो भी हाँ, है, कार्रवाई नहीं करता। सही का बात रउरा है। लागत है जो नहीं के एसटी एससी के समाज के द्वारा लॉ एंड ऑर्डर सही काम नहीं कर हम एजे के काहे कहतानी, रउरा के हाथ पे गिना दे 6 गो मर्डर हम। ना ना भइल बा ना राकेश पासवान जो हमनी के वैशाली के रहले जी, ठीक, हाजीपुर के रहले आशुतोष पासवान, मिथिलेश भैया रहले आरा के, रजनीश रहले रोहतास के, आज़ाद पासवान हो गए। अभी बात सुनी हम रउरा के बतावा तनी, तो रउरा का एकरा से दर्शावल चाहतनी कि बिहार में एसी एसटी प्रक्रिया जारी बा कि नहीं खे, दबंगई के कहानी जारी बा कि नहीं खे, लोग दबंग खुलेआम घूमताटे। जेकरा घर के अगर अनहोनी भइल बाटे, जेकरा घर के कांड भइल बा, रउरा थाना में घूमताटे। हम रउरा के थाना में घूमी आ उ एकदम पूरा खुलेआम घूमताटे। बाकी रउरा तो का कहतनी कि राउर काम हो रहल बा, राउर काम के देखल जा रहल बा, राउर केस के आगे बढ़ावल जा रहल बा। हम जानतनी कि कहाँ तक रउरा केस बढ़ा सकतनी, हमनी के मैं पता बाटे, ठीक नु। एकरा में हमनी के चुतिया नहीं खेल लोग, बाकी रउरा के कह सका सकता राउर इंसाफ ऊपर वाला करी। हम तारा एक दिन जाए के बाटे पिलुआ पड़ी के मुँह के बतारा रउरा देखले हो हम बहुत बहुत बढ़िया जगह पर कि बढ़िया बढ़िया पोस्ट पर रहे वाला इंसान के लइका के का हाल होला, मेहरारू के का हाल होखेला। कोनो जना कैंसर के रोग हो जाए तो कोनो जना छाती में हार्ट आ जाए, कोनो जना इन्फेक्शन से मर जाए। इहे कुल बड़ा बड़ा अधिकारी के काम होला। कारण बा कि रउआ सब अन्याय के रास्ता पर कबो चुन ले बनी, न्याय के रास्ता के दिलावल नहीं चुन ले। अगर न्याय के रास्ता रउआ दिलवैले रहती तो राउर ही दिन दशा ना आई। एगो बता दिया चाहता नहीं। बताइए कि कल एसपी साहब के साथ आपका मीटिंग हुआ